जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में आप मन ला कक्षा छठवीं के, ठीक है, कक्षा छठवीं के अध्याय 8 के प्रश्नावली 8.2, ठीक है, एकर अंतर्गत आप मन ला प्रश्न क्रमांक 2, दूसरा अउ तीसरा ला हल करके बताहूँ। एला मैं आप मन ला अंग्रेजी में बोल सकत हूँ कि मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 8 के एक्सरसाइज 8.2 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 2 एंड 3 ला सॉल्व करके बताहूँ। ठीक है संगवारी हो, ये हरे आप मन के दूसरा नंबर के प्रश्न। ठीक है, ये बोलथे कि नीचे दिए कोणों में से न्यून कोण, ठीक है, न्यून कोण, समकोण, अधिक कोण अउ सरल कोण को छांटिए। ठीक है, अभी प्रश्न ला नहीं लिखे हूँ, जो प्रश्न बोले है ओला लिखे हूँ। ठीक है, तो ये प्रश्न ला हल करे के पहली आप मन ला मैं कुछ चीज बताना चाहत हूँ। वही पुराना चीज हरे जेन ला मैं आप मन ला जब कोण के प्रकार पढ़ात रहे हूँ, ठीक है, तो वो वाला वीडियो में बताए हूँ। ठीक है, वो वीडियो ला मैं आप मन ला डिस्क्रिप्शन में दे दिहूँ ओकर लिंक ला, तो आप मन जाके देख लहो, तो अउ आसानी से ये वाला जो प्रश्न हवय ओला आप मन हल कर सकत हो। लेकिन ठीक है, तो मैं आप मन ला थोड़ा से वो पढ़ाए हूँ तेन ला अउ बता देत हूँ। ठीक है, तो देखो, ये सब कोण ला छांटना है, न्यून कोण, समकोण, अधिक कोण, सरल कोण। तो हमन ला पहले ये कोण मन के बारे में जाने ल पड़ही। ठीक है, तो न्यून कोण हमन काला बोलथन, वह कोण जिसका माप, ठीक है, 0 अंश से 90, है ना, 0 अंश से अधिक होना चाहिए और 90 अंश से कम हो। ठीक है, 0 अंश ला भी नहीं ले सकन, है ना, और काला नहीं ले सकन हमन हा 90 अंश ला, काबर 0 से अधिक और 90 से कम, मतलब ये जो कोण के मान है ओकर 1 अंश से लेके 89 अंश तक के कोई भी संख्या मिलिस हमन ला। ठीक है, कोई भी कोण जेकर मान 1 अंक ले लेकर 89 अंक तक कोई भी हवय, है ना, तो वो कोण का कहलाही, न्यून कोण कहलाही, ये आप मन समझ लो। संगवारी हो, ये होथे समकोण। समकोण हम काला बोलथन, वह कोण जिसका माप 90 अंश हो। ठीक है, तो ये मेर मैं लिख देता हूँ, समकोण मतलब का होना चाहिए, वह 90 अंश का। ठीक है, ये ला आप मन ला जानना है। संगवारी हो, ये हरे अधिक कोण। अधिक कोण हमन काला बोलथन, वह कोण जिसका मान 90 अंश से अधिक होना चाहिए और 180 अंश से कम होना चाहिए, तो वो कोण ला हमन बोलथन अधिक कोण। ठीक है, तो मतलब 90 अंश से अधिक, 90 अंश ला लेबो तो का कहला जी, वह समकोण कहला जी। तो 90 अंश ला नहीं ले सकन और 180 अंश ला भी नहीं ले सकन, तो 90 अंश से अधिक, है ना, तो 91 अंश से, ठीक है, 91, ये 9 ला मैं आप मन ला अच्छा से बना देता हूँ, 91 अंश से, है ना, कहाँ तक के जा सकत है, 180, तो एला मैं लिख देता हूँ 189 अंश। ठीक है, काबर 180 अंश से कम कहे है, 180 अंश ला नहीं लेना है और 90 अंश ला नहीं लेना है, ये दोनों के बीच ला लेना है, 91 से लेके 189 अंश। ठीक है, तो अगर कोई भी कोण है ये 91 अंश से लेके 189 अंश तक है, है ना, तो वो ह का कहलाही, अधिक कोण कहलाही। संगवारी हो, ये हरे सरल कोण। सरल कोण कोन ला बोलथन हमन? वह कोण जिसका माप 180 अंश हो। मतलब ऐसे कोण जेकर मान यदि 180 अंश के हवय, त ओला हमन बोलबो सरल कोण। तो एमेर मैं लिखत हूँ सरल कोण बराबर 180 अंश का, ठीक है। ये हमन अतका चीज जानेन, ठीक है। जो हमन ला बोले है कि ये जो कोण ला छांटना है, समकोण, अधिक कोण, सरल कोण, न्यून कोण, तो ओकर बारे में हमन जान लेन, ठीक है। अब का करबो, प्रश्न ल हल करबो। संगवारी हो, ये हमन ला दे दे गए हे अंश, ठीक है, कोणों में से, मतलब अतका कन कोण के नाप दे हे, हमन ला बताना है कि ये कौन से कोण के अंतर्गत म आही, ठीक है। तो देखो, 120 अंश के जो कोण हवय, वो ह 91 से लेके 179 के बीच, 179 के बीच में हवय, ठीक है। मतलब 120 अंश का कहलाही? अधिक कोण। देख लो आपे मन, 91 से लेके 179 में 120 आही, इंकर बीच में, ठीक है। तो ए का कहलाही? अधिक कोण, ठीक। हाँ, अब देखो ये 30 अंश के कोण है, तो 30 अंश कति बर आही? 1 से लेके 89 अंश के बीच में आही 30 अंश, तो ओह का कहलाही? न्यून कोण, ठीक है। अब आवा 90 अंश, तो 90 अंश ह देखो, समकोण ह कतका कन के होना चाहिए? 90 अंश के होना चाहिए, ठीक है। तो 90 अंश के का बोलबो हमन ह? समकोण, ठीक। देखो एला 180 अंश, तो 180 अंश के जो कोण होथे ओला हमन का बोलथन? सरल कोण, ठीक है, सरल कोण, ठीक। और ये देखो ये 70 अंश के, तो 70 अंश ह 1 अंश से लेके कतका होना चाहिए? 89 अंश के यदि बीच में कोई कोण आही तो न्यून कोण कहलाही। तो 70 ह 1 और 89 के बीच में आथे, तो इहू का कहलाही? न्यून कोण, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये अउ कुछ प्रश्न दिए गए, ठीक है। पहली ये छठवां, सातवां, आठवां, नौवां, 10वां, ठीक है। तो एमा ये जो ये V बने है, ठीक है, एकर मतलब होथे 5, ठीक है। और ये जो एमेर X बनाए हन, ओला बोलथे एमेरा 10, ठीक है। येला आप मन समझ लो। तो 10 म 1 एती बर कम हवय, तो 9 हवय। इसने 5 म एती 1 ज्यादा है, तो 6, 2 ज्यादा है, 7 और 3 ज्यादा है, तो 8, ठीक है। येला आप मन ला बता देथव, ये ह, एला बोल सकत हन, यहाँ रोमन अक्षर म लिखा है, ठीक है। तो अब फिर एती बर आथन, हमला छठवां म का दे है, 105 अंश के कोण, ठीक है। तो 105 अंश के कोण जो हवय, काकर काकर बीच म आथे? तो 91 से लेके 179 के बीच म आही 105 अंश ह, तो यह का कहलाही? अधिक कोण, ठीक है। तो एला लिख देथव मैं हा, अधिक कोण, ठीक। अब ये हवय 72 अंश, तो 72 अंश काकर काकर बीच म आही? 72 अंश 1 से लेके 89 के बीच म आथे, ठीक है। तो ये का कहलाही? न्यून कोण, ठीक है। अब देखो ये जो 36 अंश हवय, उहू 1 से लेके 89 के बीच म आही, ठीक है। तो इहू का कहलाही? न्यून कोण, ठीक है। और ये 15 अंश भी 1 से लेके 89 के बीचे म आही, तो इहू का कहलाही? न्यून कोण, ठीक है। और ये 75 अंश भी 1 से लेके 89 के बीच म ही आही, तो इहू ह कहलाही न्यून कोण, ठीक। तो संगवारी हो, ये आप मन के जो दूसरा प्रश्न रहिस हे, ये ह हल हो गए, ठीक है। उम्मीद हवय आप मन ला समझ म आइस होही। संगवारी हो, ये हरे आप मन के तीसरा नंबर के प्रश्न, ठीक है। तीसरा प्रश्न का बोलथे कि निम्न कोण, है ना, निम्न कोण युग्मों की तुलना कोणों को माप कर कीजिए, ठीक है। तो एक कोण मन ला हमन ला मापना है, ठीक है। अउ ओकर बाद एक कोण ला मापे के बाद एमेर बताना है कि कोन ह छोटे है, कोन ह बड़े है, ठीक है। ये डब्बा म हमन ला चिन्ह के सहायता से भरना है, ठीक है। तो मैं आप मन ला चिन्ह बता देता हूँ, ठीक है। जैसे बड़, है ना, जैसे ये वाला चिन्ह होथे, है ना, ये वाला चिन्ह होथे, तो एला हमन बोलथन बड़ा है, ठीक है। जब कोई कोण ह ककरो से बड़े रही, तो बड़े वाला ला ए पार लिखबो, ठीक है। ये पार बड़ा है, जेती बर एकर ऐसे मुंह है, ऐसे खुले है, वो ह बड़े है, ठीक है, तो बड़ा है। अउ यदि कोई कोण ह छोटे हवय, ठीक है, तो ओला ऐसे बताथे कि छोटा है, ठीक है, ये चिन्ह ला आप मन समझ लो, है ना। अउ यदि दोनों कोण बराबर रही तो हमन ये वाला चिन्ह लगाबो, एकर मतलब होथे बराबर है, ठीक है। अंग्रेजी में एला आप मन जानना चाहो तो एला बोलथे ग्रेटर देन, एला बोलथे लेस देन अउ एला बोलथे इक्वल टू, ठीक है। ये हा असमिका बोलथन ये चिन्ह ला हमन हा, ठीक। तो चलो देखो, ये हमन ला दू ठो कोण दे हे, ठीक है, एक्स अउ वाई दे हे कोण, है ना। तो एला नापत हूँ मैं हा, तो नापत हूँ तो देखो, नापहा एला, एला मैं जब नापत हूँ तो ये हा 125 अंश के कोण हरे, ठीक है। नापे के तरीका आप मन ला बताए हूँ मैं हा, ठीक है, कि हमन ला एती बर ले नापते हुए जाना है, काबर हमन ए रेखा में फिट करत हन, तो ये मेर 125 अंश के ऐसे कोण बनिच, ठीक है। तो अब ओ वाला ला हमन नापबो, तो एला यदि नापत हूँ तो एमा मोला 45 अंश के कोण बने दिखत हे, ठीक है। तो ये दरी इहू में ऐसे नापत जाबो, काबर ये वाला रेखा में कोण चांदा ल फिट करे मैं हा, तो 45 अंश के कोण बनिस, ठीक है। अब देखो, कोण एक्स म कतका अंश के कोण बने हे? 125 अंश के, ठीक है। अउ कोण वाई म कतका अंश के कोण बने हे? 45 अंश के, ठीक है। अब ये दोनों म कोन बड़े हे तेन ला बताओ, ठीक है। 125 अंश का हवय? बड़े हवय, तो चिन्ह हा ये बड़ा है के लगही, ठीक है, ऐसे, ठीक है। 125 अंश बड़ा है 45 अंश से, एला हिंदी में इसने पढ़थे, ठीक है। 125 अंश, एकर मतलब का होथे? बड़ा है 45 अंश से, ठीक है। तो कोण एक्स बड़ा है कोण वाई से, ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये हमन ला फेर दू ठो कोण दे हे, ठीक है, एला हमन ला नापना है, ठीक है। तो नापथंव, देखव, एमा मैं हा फिट करत हूँ अपन चांदा ला, ठीक है। त ये वाला रेखा म फिट करे हूँ, तो एकर से मोला ओ रेखा तरफ जाना है, मतलब ऐसे। तो 0 से लेके ऐसे गिनती शुरू होही, तो 0 से शुरू करबो तो कहाँ तक जाही? 90 तक। तो ए मेर 90 अंश के ऐसे कोण बने हे, ठीक। ये वाला रेखा को तो हमन ला पता चल गया कि के अंश के कोण बने हे, ठीक है। अब एमा देखो, एमा ऐसे फिट कर देथन, ठीक है, चांदा ला एमा ऐसे फिट कर देथन, है ना। अब का करना है, ये वाला रेखा म फिट करे हन, तो ओ रेखा तक जाना है, तो ऐसे हमन ला का करे ल पड़ही? गिने ल पड़ही चांदा म, 0 से लेके ओती बर, ठीक है। तो जब एला फिट करत हूँ, तो हा 0 से लेके ये हा 90 अंश के फिर एमेर कोण बनत हे, ठीक है। तो एमेर मैं लिख देता हूँ, ठीक है, ये कोण जो वाई हवय, ठीक है, वो हा ये 90 अंश के कोण बने हे, ठीक। तो कोण एक्स म के अंश के कोण बने हे? 90 अंश के। कोण वाई म के अंश के कोण बने हे? 90 अंश के। तो 90 अंश अउ 90 अंश म कोन छोटे कोन बड़े? तो एमन छोटे बड़े नहीं होय, ये दोनों 90-90 अंश हे, तो एमन बराबर हो गए, ठीक है। तो कोण एक्स बराबर है कोण वाई के, ठीक है, ये इसने पढ़बो, कोण एक्स, ओकर बाद ये चिन्ह के का मतलब है? बराबर है, ठीक है, कोण वाई के, ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये हमन ला चित्र दे हे, ये ह तीसरा नंबर के चित्र हरे, ठीक है, ये ह तीसरा नंबर के ऐसे चित्र हवय। एला हमन ला नाप के बताना है कि कोन बड़े है, कोन छोटे है, ठीक है, कोण ह। तो देखो, एला मैं हा ये वाला रेखा में फिट करत हूँ चांदा ला, ठीक है। तो ये वाला रेखा में यहाँ ऐसे फिट होही, ठीक। अब का होही, ये ह, अब ए रेखा में फिट करे हूँ, अब ओ रेखा तक जाना है, तो ऐसे गिनती शुरू होही। तो 0, 10, 20, 30, 40, तो ए ह, एमा का हवय, ऐसे 40 अंश के कोण बने हे, ठीक। अब मैं का करत हूँ, ये वाला रेखा में फिट कर देता हूँ चांदा ला, ठीक है। ये वाला रेखा में एमा फिट करहूँ तो ऐसे फिट होही, और ए रेखा में फिट करे हन, ए रेखा में जाना है तो ऐसे जाबो, तो ऐसे गिनाओ, 0, 10, 20, 30, 40, 50, 60, तो एमा 60 अंश के कोण ये मा बनिस, ठीक है। ये कोण वाई, वह कोण एक्स हरे, ठीक। तो कोण एक्स मा 40 अंश के कोण बने हे, ठीक है, अउ कोण वाई मा 60 अंश के कोण बने हे। तो 40 ह 60 ले बड़े हे कि छोटे? तो 40 ह छोटे हे, है ना, तो छोटा है वाला चिन्ह लगही। तो 40 अंश छोटा है 60 अंश से, ठीक है। तो कोण X छोटा है कोण Y से, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये आप मन ला चौथा चित्र दे हे, ठीक है। एमा हमन ला, तो ये जो हमन ला दे हे दू ठो चित्र, एमा हमन ला नाप के बताना है कि कोन कोण छोटे, कोन बड़े, ठीक है। तो मैं का करत हूँ, ये वाला जो रेखा हवय, एमा चांदा ला फिट करत हूँ, ठीक है। तो ये हो गए ह फिट, ठीक है। अब ए रेखा म फिट करे हन, ओ रेखा तक जाना है, तो ऐसे हमन ह जाबो, ठीक है। तो 0 अंश ले एती वाले गिनती शुरू होही। तो संगवारी हो, ए ह 80 के बाद 85 अंश के कोण बने, ठीक है। तो ए मेर मैं लिखत हूँ 85 अंश, ठीक। अब आथन एमा, तो एमा ये वाला म मैं ह फिट करत हूँ, ठीक है, चांदा ला। तो ये ऐसे फिट होही, है ना। ओकर बाद एमा फिट करे हन, ओ रेखा तक जाना है, तो ऐसे गिनती शुरू होही। तो 0 अंश ले आगे एती गिनबो, तो 0, 10, 20, 30 ऐसे करत इहू 80 के बाद कहाँ चल दे हे? 85 अंश म। तो इहू म कतका अंश के कोण बने हे? 85 अंश के, है ना। अब ये ला निकाल, हाँ। अब कोण X म कतका अंश के कोण बने हे? 85 अंश के। कोण Y म कतका बने हे? 85 अंश के। तो 85 अउ 85 का होही? बराबर। तो कोण X बराबर है कोण Y के। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो आप मन के तीसरा प्रश्न रहिस हे, यहू हा पूरा हो गए। तो ठीक है संगवारी हो, यदि आपके नज़र म ये वीडियो हा कोई लइका मन बर हमर छत्तीसगढ़ के उपयोगी हवय, है ना, तो आपसे एके निवेदन हवय कि ये मोर वीडियो ला वो लइका मन तक आप मन पहुँचाए म मोर मदद करव। खासकर वो लइका मन संगवारी हो, जेन मन हा प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, कोई ट्यूशन नहीं जा सकय, ओमन आर्थिक रूप से गरीब हवय, ठीक है। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।